की हाल बदलिया रे? हाँ, ठीके छै। कहाँ झटकलो जा रहलो छै? ओ की बतैहन, पैसा कौड़ी छै ने। हे देखो, कनि एनिक फरमाइश की छै, कते सामान ले भेजल। हैं, बाप रे, पूरे ढड्ढे दे देने छोरे से। की की मंगेले जे? रुक तो तनटा देखियो। बाप रे, ई तो सब गो 10-10 गो लिखले छोरे। 10 गो साड़ी, 10 गो साया, 10 गो ब्लाउज, 10 गो सैंडल, 10 गो लिपस्टिक, 10 गो कानक, 10 गो पायल। कहाँ सन में एते एते रुपा रही किनै ले? आखिर पूजा करे छै तऽ कोनो व्यवस्था लगा के ओनाही ने पड़तै। आ हाँ, भाई नहीं रे, तो सब छिकै मौगी कहलका पर चले वाला, मौगी गुलाम छिकै। हम्मे सनी रे, हम्मे सनी यह सब काम करे छियै रे, हैं? मर्दाना छिकै हम्मे सब, मर्दाना, तोरा जितना मौगा ने। जो आनी धकन यानी सामान, नहीं तो मौगी ने मारतो झाड़ू लेके मौगा सबके। हे, यहाँ छै। ए हो, कत्ता तोरा खोजलियन? कहाँ रहे छो तो? कहाँ मे रहबे? विदेश में नहीं रहै छियै? रहै छियै कि नहीं गाँव में ने? तो विदेश जा या कहीं जा, तो बता के ना जेबो घर में, तो कहाँ जाइ छो? ए चिलर मारा रे, कोई हमरा मालिक छिकै जे हम ओकरा बता देबै कि हम कहाँ जाइ छियै? बतैबो, बड़का मालिक के बतैबो। के के बड़का मालिक रे हमरा सब नाम है के के? चलो तो पहले घर, तब बतबै छियन। अच्छा, चल चल, देखियो तो कौन बड़का मालिक छिको ओकरो। यार, देखी लिए हमे कि एकरो देह हाथ घर घर करे लागले। ओकरा आज देखिए तनटा हमे। चल, देखियो तोरस। हे मम्मी, एलो। कुछ कहे रो की छोड़वा के बोल भेजले रो? रास्ता में तो बड़ा फर फर करे रहो, घर एते भीगे बिल्ली बनी गेलो। अरे, हमे कहाँ फर फर करे रहिए? हमे तो कह रहिए जा चल, घर चल। की कहे छै, नहीं कहे छै, वहां घर में जाके सुनबे हैं। झूठो के छोड़वा। झूठ बोले में तो तोरा मेडल मिले के चाही। ताक चिलर मारा, हम आइ तक सच बोल नहीं छी जे हम झूठ बोलबे। हे देखा मम्मी, की बोले छो? मतलब हमे सच बोलबे? हमे सब दिन सच्चे बोलले छियै, हमे झूठ थोड़े बोले छी। अच्छा, ठीक छै, उ सब बाद में देखलो जेतै। हाँ। इन्ने सुनो। हैं? काल से मैं 10 पूजा सौन देबै, बिना अन्न बिना पानी के। अरे देवी जी, तो 10 पूजा सांझ दहो कि 20 पूजा, चाहे बिना अन्न या बिना पानी के, हम ओहिमे की करबो हैं? तो हमरा देखभाल करबो। देखभाल? हम हमे कोन चीज देखभाल करबे करो रे? अगर जो हमे सहते सहते बेहोश हो गिर जेबै, तब जखनी जखनी पूजा करे लए जेबै, तखनी तखनी तो पीछू पीछू जेबै। पीछू पीछू? अब बतबाए रे, ये पूजा करे जेते और हमे एकरो पीछू पीछू कहाँ भेलो फुलबे रे? समझावे ने करा रे। हमे नहीं समझेबो, हम तो ही समझाबो। अरे देवी जी, दुर्गा माई के पूजा तो करे जेबो और हमरा देखभाल करे लए कहै छो? हाँ, तो तोरा की पता छौ? व्रत तो रखले छियै तोरे उम्र बढ़े ने। मम्मी, एकरो उम्र बढ़ेला से कुछ नहीं हेतो। एकरो पेट बहुत बढ़ी रहल छै, एकरो पेट पचकावे वाला व्रत कर। वैसे छोड़ा सहिए कहै छै। पेट पचकेबो ने हमरा साथ हमें 10 दिना भूखलो रहे पड़ते, तोरो पेटो भी पचकेतन और पूजो भी भेजतन। तब तऽ हमरा देह में खाली हड्डी बचतै। कोई बात नहीं छै, बाद में 2-4 दिन लगरी खेबो ने, हड्डी मोसा बिसथन। अरे चिलर मरा, तब तक बचबे तब न खेबे। तब बुझि ने गेलो कते दिक्कत सहल पड़े छै। तो सब तऽ सब चीज खेबो पीबो और हमरा सबके ने एको कप चाय पियल मिले छै, ने एको गो बिस्कुट खायल मिले छै। अच्छा, ठीक छै, करो करो, तो सब परब करो। हमें खूब बढ़िया से देखभाल करबो। जन्ने जन्ने जैबो, उन्ने उन्ने हमें पीछू पीछू जैबो। ठीक छै, करो देवी जी, करो, कोई दिक्कत आबै नहीं छै, करो, एकदम से करो ने। हमरा तऽ यहाँ लिखले छै, हैं, यहाँ लिखले छै की रे? हेलो। हैं, ई किछ के? काल से पूजा स्टार्ट छै, हमरा लिस्ट के सामान आबि जाके चाही। ई किछ के रे हैं? ई 10 गो साड़ी, 10 गो ब्लाउज, 10 गो सैंडल, 10 गो कानक, 10 गो लिपस्टिक, ई तो पूजा करे ले मंगबै छो कि मनिहारी के दुकान खोले ले? दुकान नहीं खोलथन पप्पा, 10 रंग का साड़ी पहनथन सब सेट लगा के, तब जैथन या पूजा करे ले। और उ घरम जे दू बक्सा साड़ी धरलो छै, उ कहिया काम एतै? ओ पुराना भए गेलै, ओकरा भटिया से लेबै। और आगू में दीपावली और छठ पर्व जे छै ओहू में लपका कपड़ा लेबे। हौ बाबू, आब नहीं बचबे हमें। साल भरिक सब पैसा कमेलका ई चोसी लेते ई मौगी ने। बाबू अब की करबे? पप्पा हैं? तो टेंशन नहीं ला, हम सब संभाल लेबे, तो जा बाजार। अरे चिलर मारा, तो की संभारबे? हैं? अच्छा अच्छा संभारे नहीं पारले, तो की संभारबे? ए हो, ए 10 गो साड़ी कोनो दे दो त, दे दो। जितना गो रुपा हेतै हम दे रहल छी। धरो साड़ी। कते रुपा हेलो? 1000 रुपा साड़ी छै। हाँ। 10,000 भए गेलै। 10,000। हाँ। अभी तुरंत फोन पे करै छी। ठीक। की रे, अत्ते अत्ते जे चाय बिस्कुट खाय छै, पेटो खराब होतो। मम्मी तो पूजा न करे छे, वही से तोरो हिस्सा के चाय बिस्कुट हमरा खाय पड़े छे, नहीं तो जाने छे भगवान हमरा गोसाइए से दे। चुप कर, रख मो चाय बिस्कुट जाके। रुक 1 मिनट। खाय पिए वाला जते भी सामान छे वो तो हमरा पर छोड़ दे। और एक काम कर, अले पैसा जो दुकान 5 गो समोसा, आधा किलो जिलेबी और 1 पौआ रसगुल्ला आरू ले ले आ, समझल? अले चल उठ जल्दी से जो। वाह, हमे दुर्गा माँ के पूजा करे ले भूखलो रही रहल छी, आरो यहाँ तो सब पेट पूजा करी रहल छी। मम्मी तो पूजा करने गए, तोरा खाए पिए वाला समस्या की जरूरत छो? जो अगर नहीं सह पारे छन जा खाए ले। हमे तोरा सनी जखनो पेटू नहीं छी जे हमे खाए लेबे। हमे दुर्गा माँ के सच्चा मन से पूजा करे छी। हाँ हाँ, वो तो झलकिए रहलो छे, हमरा झलकिए रहल छे तो सच्चा मन से पूजा करे छे। मैं जाने छी जे सच्चा मन से पूजा केकरा कहे छे। अच्छा तो ही बतबत केकरा कहे छे सच्चा मन से पूजा? हाँ, अबरील करलो सही बात। सच्चा मन से पूजा ओकरा कहे छे जेकरा पूजा करे से ज्यादा खाए पर ध्यान रहे छे, जेकरा शरीर तो रहे छे मंदिर में लेकिन ओकरा मन रहे छे वृंदावन में। और सच्चा मन से पूजा ओकरा कहे छे जेकरा घर में खाए पूरे नहीं पूरे, चाहे ओकरा कर्जा उठबै पड़ी जाए, लेकिन बाबू 10 पूजा साँझ दे के लिए 10 रंग का कपड़ा होना चाहिए, एकरा कहे छे सच्चा पूजा। और जब बाबू घरों से निकलता हूँ पूजा करे ले, ओकरा एगो हेल्पर चाहिए पूजा के थाली ढुए वाला, कहने के ओकरा कपड़ा संभाले में दिक्कत नहीं होय छे। और जब दुर्गा माँ के अगरबत्ती जले था तो ध्यान रखथन ककड़ी खेतों पर, इन्ना चाहे केकरे सरियो जली जाए। और यह है ने, जब घर से कपड़ा पहन के निकलता जब तक न शरीर के 50 बेर लिहारता तब तक ओकरा बाबू विश्वास नहीं छे कि हम आइ कोना लपका लहंगा पिन्हले छी। और हाँ, और सुनो, मंदिर में पूजा हुए चाहे नहीं हुए, लेकिन बाबू सेल्फी ले में कमी नहीं हुए चाहिए। और जब बाबू पूजा करी घर अयथो तब देखो ओकर नखरा लागथो की खरी बोझ ढोइ कैलो छे कि बाबू हमरा से कुछ नहीं हेथन, हमरो देह हाथ दर्द करे छे, हम जाइ छियौ सुतै ले। एकरा कहै छे सच्चा पूजा। तो खूब मजाक उड़ाइला हमरो तो। मम्मी चाहे तो एक मजाक समझी, लेकिन अभी के जमानो में यहाँ सच्चाई छिके। अच्छा ठीक छे, तो सब बहुत पिंगिल पढ़िल ने। अब हमरा ई बता कि पूजा करल जाइए कि नहीं जाइए? पूजा करबो नहीं तब, हैं? हमे कखनी कहले छी कि तोरा पूजा नहीं करल की, हैं? रुको, हमे तुरंत अखनी तैयार होके आबै छी, एक मिनट। चलो। ई सब कोन चीज लग जाइ छौ? तो ही कहले रहो कि हमरा देखभाल करे ले, वही से एक जग पानी, है पन्नी में दवा, आ यारो ई भोटिया चट्टी लेके जा रहलो छै। चलो एकदम बढ़िया से देखभाल करबो, ठीक छै? कोई दिक्कत नहीं हुआ तोरा पूजा करे में। आबो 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 आबो, एक रत्ती नहीं दिक्कत हुआ। आबो, एक रत्ती दिक्कत नहीं हुआ।